राधेश्याम। अरे, कीकर भाई? अरे बाबे, मारी बात सुण। हाँ। आज तो मैं धोळतो पर बींद केन बणियो? पछे आज MM। MM रो मतलब? मेड़तो मुकलावो लावां। कांई बात करे? ईमानदारी। मारी सोगन। थारी सोगन ले, हाले कन मारा हाथे। जणे बेटो बींद इन बणियो है, ओ कांई है? ओ बा थारे फिल्म कोनी देखी, अंधेरी रातों में गुमसान राहों पर। अच्छा, विण बात है। तने ठा तो ये 7 बजे पछे परे। ओए। क्यों जुड़ जा आंखें रा। अरे, मारी बात सुण। हाँ। मारू नी हालीजे। तने हालणो पड़े, तने थारे बाप री सोगन है। अरे, मारू हालीजे कोनी, मारे कांदा बेचणा है। अरे, कांदा, थारे बाप 7 बजे पछे हो जावे थारे भाई आंधा। इण वास्ते तू हाल मारे हाथे। समझ्या कर यार, बहुत ज्यादा अर्जेंट है। भले हाल आगो। देख, 5 बजे आपां वठूं निकळां। हाँ। 7 बजे आपां पावटा पूग जावां। अच्छा। पावटा 7 बजे अंधेरो वे जाई। अंधेरे में तने ठा थारे भाई दिए नी। अरे पण तू मारी बात सुण, पावटा तो कीं कोनी, मैं तने घरे घाल दूं। हाँ। पण मेड़ता हूँ भाई मारू देख। नहीं, नहीं, अगर मैं ठेठ मेड़ता हूँ हाथे रह कोनी आंधो, तो मारी लुगाई हाथे रही, तने ठा है। कांई बात है? मैं तो रहूँ आंधो, तू कठे लारे नी घाले, मारी लुगाई हाथे। अरे आंधो। भाभी हाथे रही नी। हाँ। बाजन की कोनी, हाल ले, मैं पुगाई दूं तने। बता। हो। ठीक है? हर सुण। मारी बात सुण। थोड़ी स्टैंडर्ड बातां करनी है, बट होरा हमें लागणो चाहिए कि ए बेटा दोई। अरे तो बीरी तो तू चिंता ही मत छोड़, मैं थारी सब बातां कह दूं। इंग्लिश आवे तने? इंग्लिश तो घणी आवे। वाह, जणे बेटो इंग्लिश वीडियो देख देख, हाँ। इंग्लिश एड़ी सीखी है। हाँ। इंग्लिश में तो मैं कीड़ो हूँ। सही बता। मैं 6 महीने अंग्रेजां कने रियो। तू कीड़ो कोनी, थारे मांयने कीड़ो है। हाँ, राधेश्याम, आप बात करी। वाह, वाह, ठीक है, हाल, पकड़ इने, पकड़। इने पकड़ना पड़ेगा। अंधे। अरे, अबार क्यों पकड़ावे? तो? अबार तो दिन है नी। वाह, ठीक है, तो यो हाथ ले लां। हाँ, हाथ ले, और ले ले, इने तो रात रा काम आई रे। तू लावतो वे जणे मैं कहूँ। मने लेन तो आ जाए तू। पक्का उठ लिया। पक्को? भाई, थारो मुकलावो आवे यार, मैं थारा हाथे कोनी क्यों हालूं, हाल। आ लेवां कि नहीं लेवां हाथ? आ तो लेणी जरूरी है। लेणी बात ठीक है, ले लो। इरे बिना तो मामलो बस ठंडा है। देख ले, ले ले, नहीं तो मैं हूँ पछे। नहीं, नहीं, ले लां। ठीक है, आ जा। भले हाल। ठीक, ठीक है, तू फोन काट। मारे नाम मदियो है, मेड़ता में मदियो मिठाई वाळो प्रसिद्ध हूँ। इण राधेश्याम री इतनी औकात, मारी मिठाई में नुक्स काढे। आवण दे ने मेड़ते चौराहे माथे राधेश्याम ने। इतना बर मैं मटके माथा फोड़ी करी, हमें मिठाई माथा फोड़ी करूं। पापा, कांई हो? अरे बेटा, कीं नी, उण राधेश्याम री इतनी औकात, थारा बाप री मिठाई में नुक्स काढे। अन मारी बात सुण। हाँ। थोड़ी हौल रहजे। हाँ। पाणी पी, ते पहले पाणी। हाँ। पावणा आवे। मुकलावो मेलणो बेटा मैं थारो। मारे कन फोन आयगो। फोन आयगो? जणीस तो मैं कपड़ा पहरिया। ओ, हाँ, बेटो चोखो लागे। बेटा, पावणा आवे, हकरा हकरा खाणो बणाजे। थे थारी माँ होती तो घणी लाड कोड करती। मैं ही घणी लाड कोड करूँ। मैं ही घणी तने लाड कोड मेलूं। पापा, मैं नी जाऊँ हमार। क्यों? मतलब जा। बेटा, बेटा, मेल मनु कोनी। ऊपरले मनु कहवे, है नी? मतलब जाणो तो है, पर यूं नी जाणो, यूं जाणो है। यूं नी जाणो, यूं जाणो। अच्छा, माँ मंदिर कोनी जाए, पावटो कोनी जाए? अरे नहीं। तो? ओ, माता रे तो नोन खोखरी पेरे जाई। अरे नहीं पापा। तो कीकर जाई तू? मतलब यूं जाणो भी है, यूं नहीं भी जाणो है। घंटा घर जान, घासमंडी रोड जाई। अरे बस। तो? तो कठे जाई? मतलब है नी, मन थाणी याद आई ना पापा। ओ, मारी याद आई? और मैं अठे रहूं तो मन पियाणी याद आई। तो यूं कर, तू जावे न उठे, थारा हाऊजी ने तू मारा नंबर दे दीजे या तू मने नंबर दे दीजे बना। कई पापा, बुढ़ापा में एड़ी बातां करो। मैं आ जाऊं उठे ब्यावण जी हथाई करने। अच्छा, यूं। थारू ही मिल लूं, हाँ। पावणो मिल लूं, ब्यावण जी चोखी चोखी हथाई हो जाई। तो थे बठे ही रहीजो मारे कने। हाँ, ब्यावण जी मन हो जाई तो रह जा। पापा। थारो मन, थारो मन, मारा बेटा रो। हाँ। तो तू तैयार हो बेटा, पावणा आवण आळा है। तैयार ही हूँ मैं, आई जण मैं घूंघटो काढ लूँ। अच्छा, ये? हाँ, घूंघटो काढ दे बेटा। अपन संस्कृति है घूंघट वाली। कणे आई? हम तो यूं रियो राड़ी लेर कोई जाण पूळा लेर आऊं। पूळा कोनी, थू मारी बात सुण, इज्जत राख जाइयो ने, थू लपड़ो कर दे। मैं की लपड़ो नी करूं। हाँ। हर बात विश्वास है कोनी? विश्वास। और जो तारीफ ही तारीफ करनी है। तारीफ। मारी बात सुण, तू 2 मिनट, मैं थारा में आंख मारूं नी। हाँ। और दिन साइड में ले जे, मैं थोड़ी थारी भाभी हूँ थोड़ी देर हथाई कर लूँ। ओ। ठीक है? तारीफ। ध्यान राख दे, हाँ। कौन हाथ को आयो? यो कौन? पापा, वे हाल तक नी आया, अंधारो पड़ गो नी हमें। बेटा, मूं ही इंतजार करूं तक तू इंतजार करे, थारे मोड़ो घणो है। बेटी इंतजार करे, देखो। हमें तो मने इंतजार ही करनो है ब्याह में। हाँ। ओ, ए ले, ए आगा। ओहो, राम राम सा। राम राम। राम सा। राम राम, राम राम, राम राम। आउट। अरे, आउट, आउट, राम राम। राम राम, राम राम, राम राम। आओ, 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 हेटा बो, हेटा बो। और सा? और राम राम सा। की करो? बस ठीक हूँ। बैठो सा। बैठो। हेटा बो। बेटा, पाणी ला रे पावणा। मोड़ो घणो ये पावणा। मोड़ो तो यूं आया पापा जी, वो कई थोड़ा आया आगे। हाँ। तो धकलो चक्को पंचर होगो। अच्छा। पछे पंचर कढायो न भळे थोड़ा धके आया। हाँ। पछे लारलो को? नहीं, नहीं, लारलो नहीं, भळे आगलो चक्को पंचर होगो। अरे आगलो चक्को पंचर घणो होवे। हाँ, मारे थोड़ो आगलो चक्का रो ट्यूब फाटोड़ो। तो पछे मेड़ता आन मैं कई करियो, भळे ट्यूब लायो आगला चक्का में। पछे हालिया। हाँ। अन पछे, नहीं, पछे पूगा, पछे पंचर कोनी आयो पछे। पछे आगलो एकर यो। अच्छा। आगलो यो न मिनटा। हाँ। अरे, मतलब, यार, देखो, की कोनी, पाणी तो मीठो ही हुलो। पावणा लोटा री जगह हमारे सर हाथ पकड़े, हाथ थाने पूरो दे दियो नी। हाँ। अरे, दे दियो जणे तो पकड़े हो। हाँ, हाँ, सही, सही है। चोखी बात है। हाथ पकड़ राखजो पावणो जिंदगी भर। थोड़ो दिखे न थोड़ो नहीं दिखे। अरे, दुकान में डबिया कोनी पोली? हाँ, दुकान में डबिया राधेश्याम ही बताया कि हाँ, मदन जी मिठाई री दुकान आ है के? मैं कियो। हाँ, हाँ। दुकान रो मैं कियो, आपरे जमाई साहब। नहीं, चोखी चले, मारे मेड़ता में मारी यूं पेट है। पेट है, आपरी पेट है। और के कर, आप ठीक हो? हैं घणा कोई किने पूछो जाए पर बता दे के मदन मिठाई दुकान कटे सा, के मदन मिठाई दुकान वटे। हाँ, मदन मिठाई की दुकान आई जाए। हाँ, यूं हाथ हाथ बता दे के। है फेमस बेटी। फेमस है। पूरा मदन मिठा ने घणा जाणे सा। बिल्कुल, बिल्कुल सा। देखो, आई हाथ आ लियो। आई हाथ आ ले। मिठाई हाथ आ ले, मैं तो कहूँ। बिल्कुल, बिल्कुल। भाई साहब, हमें ज्यादा मैं तो है ना भाई। पड़कन दे। मारे दोस्त है। साथ आऊं। पड़कन आया करे, मुकलावा लावण आवे के? लो, राधेश्याम। मैं आऊं जितने बार हाथ ही आया करूं। पापा जी। हाँ। हम मोड़ो हो जावा, निकला सही रही, लात ज्यादा हो जाएगी। अरे, अरे। हाल आया। देखो थे आया के खाना हैंग बनाया जिका बारे कुत्ता नोक दिया। अरे भाई। के पावणा आवे है कोनी पर करो कई। अरे वो लेट हो गया, गाड़ी पंचर हो गई इन चक्कर में। पंचर चक्कर में बस माने गया, मैं भूखे ही हुआ। लो, लो, हालो, लेट हो जावा। अरे। अरे पावणो, थोड़ा रुको, ढबो। हाँ। अरे रुके कोनी पावणा, रात रा देखो आंधा, मतलब, अरे, अरे, आंधा मतलब अंधारो पग है, अंधारो पग में रुके कोनी। ला, ला, रह जा, हम गाड़ी घुमा। अच्छा। अंधारा पग में रुक्या नहीं। अरे गाड़ी घुमा तो गाड़ी देखो। तो भाई हमें जड़ी पावणा री मर्जी, पावणा थोड़ा रुकता तो मारो मन हल्को हो जातो। अरे रात थोड़ी मोड़ी है, जको रात रा पूगे जब ताई टाइम लाग। यो, मारो मन हल्को हो जातो। अरे चलो बैठा मैं तो। अरे पावणो आगे कई बो। अरे मारे कई नहीं, बचपन में नैनो हो जातो, मारे तो आगे बैठने री ज्यादा टेंशन है। वो आगे ही बैठ तो, इर वास्ते। ले राधेश्याम, घुमा, घुमा, जल्दी घुमा। घुमा, घुमा। बेटा, रो मत तू। अटी उम्र है, गाड़ी घुमाऊं दे यार। थे मत रोवो नी। ए, ओल। मैं तो ये नाटक करूं बेटा, मैं देखो जावे दिन रोवे दिन मैं तो रो दूं। जाऊं मैं पापा? हाँ जा बेटी, होरी जाजे तू। ठीक देवे देख। पापा। देख, एक देवे रोवे। हैं? तू जा बरी, जा बरी बेटा हमें। ले तू चल, बैठ, बैठ, माथे बैठ। अरे माँ होती तो बेटा क्या करती? लो बैठो। पापा मैं जाऊं? जा बेटी, होरी राजे, हुक राजे। आए के राजे? अरे हाल रोवे भाई, रोवे ना, प्रोग्राम चाल रियो। हाँ बेटी, दोनों गले मिल मिल रोवे। हाँ, ठीक है। जा बेटी। लो बैठो, बैठो, आएगी। पापा। अरे, कहीं हाँ गया। पापा, नहीं जाऊं। हाल ही रोवे। अजय रोवे, कितनी बार फेरी होगी? बेटा, चलो पानी। मन छोड़ रहा हूँ। माले तो ठेठ छोड़ दूं बेटा। हमके मन लगा अजय। हाँ, आएगी, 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 हमके। बेटा। तू वहाँ पकड़ रहा है, राधेश्याम, तू वहाँ पकड़। हमके लाओ जन थोड़ा इशारो टेक जा। गाड़ी चालू रख। पापा जाओ। जा बेटा। आएगी भाई, आएगी। पापा। पापा, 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 पापा। राधेश्याम भगा, राधेश्याम भगा, जल्दी घेर दे। पापा, भाई। हाँ, तो बोझ हलको होयो। क्या है, बाप रे माथे बेटी बोझ होवे। आज ठा पड़ी, बोझ हलको होयो। बेटा रे, खुश रह जा हमेशा ही। तू पपिया देख, तू उठाई तो लायो भाई आज। भेजा उठाई रहा आज तू तो। हैं? अरे राधेश्याम। हाँ। थोड़ी रोक तो। क्यों? अरे रोक, अर्जेंट काम है। रोको? हाँ, रोक, रोक। मारे यार मोती लागी। कई बात करे, होले बोल। रोक, रोक, मोती लागी। देख तू, अरे भाई। ओ ना रो ना, हगळा दाब लिया बाहर हेटे। और ने ओढ़ा दे ने, और ने ओढ़ा। अरे, मन्ने कठे ओढ़ा भाई, एने ओढ़ा। मैं मुत्ती करूं, हैं? अरे, तू आगो जाय करी। अठे करूं? हाँ, अरे आगो करजे। अठे कठे करे। आगो जाय कर। अरे, अरे, थारा, अरे, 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 बस, अठे कठे करे, भाभी ऊभी है। अरे, तो कठे करने? अन्ने करे नी एक बार। वाह, वाह, वाह। अरे, हेंग बाजरी बाळ दे, कने गियो रे? ओ बेटो, हाल आयो कोनी, मन लागे बाजरी तिरी है जो पूरी पार ही आई। भाभी सा, आ बठी रो, मैं हमाळ ले रहा हूँ बिने। कने गियो है? पूरी बाजरी ने हमाळ ली, पण पपियो बेटो कठी नी लादो। वे हित गया। बे तो मुत्ती करने गया। आया तो कोनी हाल तक। अरे आई तो मैं कह रियो हूँ, मुत्ती करने गया, कोई बाजरी री हिटियां तोड़ने गया। मने खुद ने हमज में कोनी आवे। थे एकर पाछो देखो नी। अब मैं कांई पाछा देखां, मैं आपने एक बात बताऊं। कांई? मारे मन तो कोनी करे बताऊं ने, पण इता दिन मैं ही छुपायोड़ी राखी। मारे भाई ने शाम रा 7 बजे पछे दिखे कोनी, रातिंदो वे। हाँ। मैं मारे फोन करूं मारे पापा ने। अरे थाणे पापा ने मत करो, थाणे पापा ने फोन करनो कोई भाई रो रातिंदो तो पाछो आवे कोनी। चुप रहो नी, फोन करण दो मने। हाँ भाई करो। बेटो पपियो ही भाई। पापा है ना रातिंदो हो गया, बाजरी में गम गया। हाँ, थे जल्दी आओ नी। पापा, यूं मत ही बोलो, वे मतलब मुत्ती करण गया था जिको गमगा। अरे बाजरी में कुण मुत्ती करतो? पापा, थे आओ जिकी बात करो नी यार। मैं बेटा आऊं, तू कठे है? ओ किसो एरियो है? ओ गोया वालो एरियो है, गोया। गोया, गोया उठे ही हूँ मैं मतलब। भाभी जी, थाने मतलब परणीज्या जण पहले ठा कोनी कांई? कि थाणे हाथ मतलब यूं एड़ो की कोई? नहीं, मने नहीं ठा हो। 1 मिनट, मैं आवाज लगाता हूँ। अरे पपिया! अरे ड्राइवर साहब, रोक दो, रोक दो। अरे, ओ धकमक हो है, ओ बा। पावणा! अरे पावणा कठे गया, पावणा? पापा आएगा। ए देख, पापा तो आएगा, पण अरे मारे बेटी में धोखो होगो। अंधारे लारे मारी बेटी। पापा। कठे है वो? अरे, बे कोई देश छोड़ थोड़ी गया, पेशाब करने गया, मुत्ती। कठे गया? अरे आने आओ, मारी बात सुण। थे तो यूं आया कोई जाणे भिड़क्योड़ा, कोई जाणे वो पावणो थाणे गयो परो कोई। एने छोड़ गया कोनी थे। अरे, इन पछे तो वो गियोड़ो तो ठीक रहतो। पापा! हाँ। अरे, को कह रही है लारे? अरे, मारे हाथ भेज दो इने। अरे, यूं नहीं। हरामखोर। अरे, थाणे पावणो गयो परो, पण मैं इने पुगाई दूं घरे। हाँ, यूं कह। हाँ, यूं। पावणे बिना मारी बेटी उठे कहूँ जानकारी। पावणा घरे ही गया उला। और ये अठे कठी हिटिया तोड़ता उला थाणे। पापा, बठीने होदो नी बीने थे। ले, हालो, होदो। बाजरी में होदो, आओ। होदो, होदो, थे हाथ पकड़ियोड़ो हो जको। अरे, हाँ पे। कठे, कठे? ओटे। अरे, मने लुकाओ। अरे, वो तो, अरे। अरे। अरे, मारा। ओ है, थारो बाप। मैं तो क्यों हाँप है। पापा री आवाज। अरे, तू हित गयो रे? अरे, हाँप कोनी हाँ। तो कांई हो? मुत्ती करता हूँ मैं तो। ले। ओए। आप की कराया? देखे। अरे। मैं कठे हूँ खड़ो? अरे, ना तो मारी छाती रे ऊपर ऊभो। ले। कौन का है? मने देखे कोनी। ओ, मारो हाथ कठे? ओ, हाथ अठे ने। अठे है। अरे, ठोका ठोकी मत करो। पाछी ठोक दूं मैं, मत नहीं, नहीं, अरे, मारे। बाप है, मतलब, बहुत बड़ा। हाथ उठाए, बाप है। मारे मत कटा। बाप है, मतलब, हाथ उठाए। अरे यार। मारी बात सुण ले। थारे बाप ने हमजा लीजे छोरी, नहीं तो 1 मिनट लागेली, ध्यान राखजे। टांगा तोड़ दूंला मैं थारी। अरे यार, मारे बात सुण, और यो राधेश्याम, तू मारो दोस्त है, राधेश्याम। ये मैं हूँ। राधेश्याम। अरे बेटा, अरे तो फ्यूज उजड़ा पड़िया है ना। राधेश्याम, बाल इतना लंबा क्यों करवाया? अरे जी, खोलिया, मारी बेटी है। अरे, और बोल, थारी औकात नहीं है तू मने। नो, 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 नो। ओ, मारा करम फूट गया। अरे, कच्चा रे, क्यों मारो रा ने? मारे बाप, रास्ते में गाड़ी चालू कर। चालू करूं ले। गाड़ी चालू कर। अरे! गाड़ी चालू कर, मैं ले। पापा! गाड़ी चालू कर। पापा! गाड़ी चालू कर, मैं मार डार्लिंग ने ले जाऊं। अरे पापा! हाल। अरे पपिया। अरे! थारे, हूँ मारे पापा! थारे होरो एरा, थारो होरो बीनणी कोनी रे। आंधो ने कई ठा कोई है, कुण है? कुण है? किने लिया? थारे होरा ने बिठा लिया यो। कटे होरो? अरे, फिर मैं टाबर। हड़कंद बढ़िया वेड़ा। बेटा। लुगाई कटे तो? हाँ, हाँ। अरे, आ कोनी लुगाई। तो लुगाई कटे है? अटे मैं बताऊं आना। आ कोनी है तो डोकरे। हमें। आ री लुगाई था, अटा। अरे करमर में। चल बेटा। ए, तू धक्का कटे दे, ए।